को प्रणाम करी श्रीहरि गुण कीर्तन कले। ए जगत से जीव सृष्टि करिसेंती, सबरी भितरे आत्मरूपी असंती। पूर्व काल नारद मुनि ब्रह्मा को जहाँ पचारि से कथा मु कहिबी। नारद ब्रह्मा को कहिले, तुमे तो सृष्टि आगु अछ, तेणु तुम कथा कहारी को जना नाही। भूत भविष्य वर्तमान तुमको सबू जना। तुमे पुणी क्या तपस्या करुच, तुम उपरे आउ किए अछि? ब्रह्मा कहिले, नारद तुमे जहाँ कहल ता ठीक। मु ये सृष्टिर कर्ता, किंतु ये सृष्टि को मु जे सर्जना करिछि ता केवल विष्णु को आज्ञारे। से हरि हेउछन्ति जगतर ईश्वर। तांकरी इच्छारे आम्भे माने चालित, तांकरी मारे बसीभूत ए जगत। अज्ञान फलरे लोके विमोहित होई कहन्ति। ब्रह्मा उवाच मोहि मोहर ए शरीर, दारा संपद बंधु मोर। अज्ञान जनक ए भाव, सर्व संपद पद्मनाभ। ए द्रव्य काल कर्म जीव, जीवर जे स्वभाव। जेते देखई भिन्ने भिन्ने, कृष्ण हूँ केबा अछि अन्ने। वेद वचन देवगण, ए सर्वलोक यज्ञ दान। तपस्या जोग ज्ञान गति, सर्व संपद दासरथी। जे हरि सर्वदेह देहि, सर्वदेखई हृदय रही। तार शरीर मोहि जात, ताते जे सर्जई जगत। मो आदि सर्वजनकर, आत्मा स्वरूप से ईश्वर। माया ईश्वर माया बले, सर्जे स्वभाव कर्म काले। अपना इच्छा बले करी, विविध शरीर को धरी। से काल गुण व्यति करे, सृजई पालई संघरे। तार स्वभाव कर्म जोगे, महत उपजी लागे। महत विकारु तक्षणे, त्रिगुण लिंग आवरणे। काम प्रधान अतिरेके, से द्रव्य ज्ञान क्रियात्मके। स्वभावे शक्ति महाघोर, तामधिक अहंकार। से अहंकार नाम होई, से तीन प्रकार भजनी। गुण प्रकाश तीनी तीनी, विकार तम तेज घेनी। जे शक्ति द्रव्य क्रिया ज्ञान, ए भावे भेद भिन्न भिन्न। से अहंकारी भूत आदि, तामस शक्ति तहि भेदी। शब्द गुण मात्रा संचे, नभ प्रकाशे अंतरिक्षी। शब्द गुण से प्रधान, दृश्य दर्शक भेद स्थान। शब्द गुण नभू होई, चतुर्थ मात्रा संगे लई। नभ विकारु वायु जात, स्पर्श शब्द गुणे स्थित।
ସ୍ପରଶ ଗୁଣ ତା ପ୍ରବଳ ଯେ ପ୍ରାଣ ସହ ଓଜ ବଳ ପବନ ବିକାରୁ ତକ୍ଷଣୀ ସ୍ୱଭାବ କାଳ କର୍ମ ଗୁଣୀ ସ୍ପରଶ ଗୁଣ ତହି ଥାଇ ତୃତୀୟ ମାତ୍ରା ଭାବ ବହି ଶବଦ ସ୍ପର୍ଶ ରୂପ ତାର ପ୍ରଚଣ୍ଡ ତେଜ ମହାଘୋର ତେଜ ବିକାରୁ ସେ ଉଦକ ଯାର ସ୍ୱଭାବ ରସାତ୍ମକ ଶବ୍ଦ ସ୍ପରଶ ରୂପ ତିନି ଏ ତିନି ରସ ସଙ୍ଗେ ଘେନି ଅପବିକାର ମହି ଜାତ ସେ ପଞ୍ଚମାତ୍ରା ଗୁଣେ ଯୁତ ସତ୍ଵ ବିକାର ତହୁ ମନ ଯେ ରୂପେ ପ୍ରକାଶେ গগন মনর সঙ্গে দেব বল দশ ইন্দ্রিয় রক্ষপাল দিগবাতার্ক জড়পতি অশ্বিনী বহ্নি সুরপতি উপেন্দ্র মিত্র প্রজাপতি এ রূপে দশ উতপতি তৈজস বিকারু তক্ষণে জন্মিলে দশ ইন্দ্রিগণে যে জ্ঞান ক্রিয়া বুদ্ধি প্রাণ তৈজস শক্তি প্রমাণ শ্রুতি যুগল চর্ম ঘ্রাণ নয়ন জীব পঞ্চ জ্ঞান বচন পাণি অঙ্ঘ্রি বেনি উপস্থ মূলাধার ঘেনি এ কর্ম ইন্দ্রিয় প্রকার দশ দেবঙ্ক অধিকার ভূত ইন্দ্রিয় গণমল মহত আদি তিনি গুণ এণু লহিলে কমল তেণু ন পাইলে স্থান ব্রহ্মাণ্ড হেতু এ প্রত্যক্ষে সূক্ষ্মে রহিলে অন্তরিক্ষে স্থান ন পাই অন্য অন্যে স্থকিতে রহিলে গগনে কেতে হে কাল শূন্যে রহি সবদে বিষ্ণু আজ্ঞা পাই এ মহাভূতে সূক্ষ্মভূতে ঘটিত অন্য অন্য জ্যোতি সুবর্ণ অণ্ড উপজিলা তক্ষণে উদকে পড়িলা অনেক সহস্র বরষে সে অণ্ড মহাজলে ভাসে সে অণ্ড মধ্যে জীবজাত কাল কর্ম স্বভাবে স্থিত জীব স্বভাবে অচেতন চেতনা দেলে ভগবান সে সর্বগুণ সর্বসিদ্ধি এতে হে কালে অণ্ডভেদী পুরুষে হইলা বাহার এবে হো শুণ মুনিবর